हवाले सां जेको सिंधी वोकेबलरी जिनखे असां टिनि लैंग्वेजिस में असां वापसि कंदासीं, उर्दू, सिंधी ऐं इंग्लिश। जीअं त असां पोयनि लेसन में असां सेंटेंस जे बारे में सिखियासीं पिए त बेसिक वर्ड्स एंड बेसिक सेंटेंस, पर बेसिक वर्ड्स ऐं सेंटेंसिस तॾहिं असांखे मज़बूत या स्ट्रॉन्ग फाउंडेशन्स न थींदी जेसिताईं असां वटि वोकेबलरी स्ट्रॉन्ग न थींदी। कंहिं बि ॿोली खे सिखण जे लाइ उन जा अल्फाज़नि जो मजमूओ हुअणु लाज़मी आहे। जेसिताईं तव्हां वटि सुठो मजमूओ न आहे तेसिताईं तव्हां उन ॿोलीअ खे जी लेवल खे या उनखे एक्सट्रीम लेवल ताईं पहुची न सघंदा। सो आउं कोशिशि कंदुसि त वधि खां वधि जेको आहे न वोकेबलरी लेसन्स जेके आहिनि उहे अपलोड करे सघां त जीअं तव्हांजी वोकेबलरी में वधीक इज़ाफ़ो थी सघे। त अॼु असां जेको आहे न बॉडी पार्ट्स जा जेके जिस्म जा उज़वा आहिनि उन्हनि जे मुतालिक़ जेको आहे न ही वोकेबलरी बेस्ट करे थी। जेके बि आहिनि उनखे असां ईंदड़ लेसन्स में आउं को पर्टिकुलर थीम खणी उन जे बारे में जेको आहे तव्हांखे वोकेबलरी ॾींदुसि। छाजे करे ही असां रोज़मर्रा जी उन में ॿोली में ऐं इस्तेमाल में असांजे लैंग्वेज में इस्तेमालु थींदा आहिनि, तंहिंजे करे आसानी सां तव्हां इन वोकेबलरी खे एक्सपेंड करे सघंदो। त मां वधीक जेको आहे गुज़ारिश कंदो हलां त हिन लफ़्ज़नि जो मतिलबु इहो न आहे त तव्हां इन्हनि खे मेमोराइज़ कयो, त इन्हनि लफ़्ज़नि जो मतिलबु इहो आहे त तव्हां इन्हनि खे इस्तेमालु करियो जुमिलनि में। जीअं त तव्हांखे बेसिक वर्ड्स जेके आहिनि ऐं सेंटेंसिस मां प्रीवियस लेसन्स में ॿुधाया आहिनि, तव्हां कोशिशि करे उन्हनि खे पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे स्टूडेंट्स खे जेको आहे न एनकरेज कयो त हिननि लफ़्ज़नि में तव्हांखे ही लफ़्ज़ तव्हांखे जुमिलनि में इस्तेमालु करे ॾेखारींदा। अचो त नाज़रीन ॾिसूं वोकेबलरी वर्ड्स। ही वोकेबलरी लेसन जेको आहे न सीरीज़ में हलंदी, लेसन 1, 1.1, 1.2, 1.3। ओके, त तंहिंजे करे कंफ्यूज़ थियण जी का बि ॻाल्हि कोन्हे। जेका बि सीरीज़ आहे उहा उन सां कनेक्टेड आहे। जीअं सीरीज़ हले पई असांजी बेसिक वर्ड्स एंड सेंटेंसिस, असां तीअं असां वोकेबलरी बि हलाईंदा। हिन मां ई असां कुझु लफ़्ज़ जेके खणंदासीं उहे असां उन सीरीज़ में ऐड कंदासीं बेसिक वर्ड्स एंड सेंटेंसिस में, त जीअं असांजी फाउंडेशन मज़बूत थिए। त उन खां मज़ीद पोइ असां वधीक जेको उन ॿोली खे स्ट्रॉन्ग करण जा रोज़मर्रा जी असां कम्युनिकेशन बि हिन में रखंदासीं। अचो त ॾिसूं वर्ड्स ऐं की वोकेबलरी कीअं एक्सटेंड थींदी। त पहिरियों वर्ड आहे नोज़। नोज़ जंहिंखे इंग्लिश में तव्हां हिन पिक्चर में ॾिसी सघंदा आहियो, जंहिंखे उर्दू में असां चवंदासीं नाक ऐं सिंधी में असां चवंदासीं नक। सो असांजी टिनि ॿोलियुनि में जेको न असां कयो आहे नोज़, नाक ऐं नक। अचो त ॿिए वर्ड्स ते हलूं। फिंगर, तव्हां हिन में ॾिसी सघंदो त हिते ही हैंड आहे, बट हिन में 3, 4, 5 फिंगर्स जेको आहिनि, बट ही इंडिविजुअल हिकु फिंगर आहे जेको उर्दू में चवंदासीं उंगली। उंगली सिंधी में असां चवंदासीं आङर। आङर। सो जेकॾहिं मजमूओ आहे त आङुरियूं, उंगलियां, फिंगर्स। और प्लूरल्स ऐं सिंगुलर्स असां जेको आहे न मज़ीद लेसन्स में अची सिखंदासीं। नेक्स्ट वर्ड टंग, जंहिंखे उर्दू में बि ज़बान ऐं सिंधी में बि ज़बान। टंग, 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 ज़बान, ज़बान। आय, उर्दू में आंख, सिंधी में अख। आय, आंख, अख। जीअं मां तव्हांखे चयो असां प्लूरल्स जेको आहे न उहे अॻिते हली ॿियनि लेसन्स में सिखंदासीं, या हिन ई असां लेसन्स जो ॿियो जेको पार्ट ईंदो उहे असां सिंगुलर ऐं प्लूरल्स जे हवाले सां जेको कंदासीं। त वोकेबलरी, सिंगुलर्स एंड प्लूरल्स। ईयर, एयर, उर्दू में कान, सिंधी में कन। कान, कन। हेड, उर्दू में सर, सिंधी में मथो। सर, मथो। स्पाइनल, रीढ़ की हड्डी, रीढ़। असां करंगो बि चवंदा आहियूं जेको हिनखे पोयां जेको सॼो हिनखे सिंधी में असां चवंदा आहियूं करंगो। रीढ़ की हड्डी, रीढ़। कहनी या कोनी, पर एक्चुअल कहनी, जंहिंखे असां कॉमन वर्ड चवंदा आहियूं कोनी, सिंधी में ठूंठ, इंग्लिश में एल्बो। एल्बो, कहनी, ठूंठ। नी,
घुटने, घुटना सिंगुलर घुटना। सिंधी में असां घोड़ो या गोॾो बि चवंदा आहियूं, घोड़ो या गोॾो बि चवंदा आहियूं। हैंड हाथ, सिंधी में हथ, हाथ हथ। चेस्ट इंग्लिश, उर्दू में सीना, सिंधीअ में छाती, चेस्ट सीना छाती। लेग, उर्दू में टांग, सिंधी में टंग, टांग टंग। आर्म, उर्दू में बाजू, सिंधी में बाह, बाजू बाह। किडनी, उर्दू में गुर्दो, गुर्दा, सिंधी में गुर्दो, गुर्दा गुर्दो। थ्रोट, उर्दू में हलक, सिंधी में गली या गलो या काकड़ो भी असां हिनखे चवंदा आहियूं, त जेको नज़र अचे पियो, गलो गली या हलक। फुट, पाँव, सिंधी में पेर या पेर, पेर प्लूरल्स में अची वेंदो, ज़ेर ज़बर जो फ़र्क़ु थींदो, पाँव। थैंक यू सो मच। त दोस्तों इहे आहिनि जेके कॉमन बॉडी जा पार्ट्स जेके उज़वा आहिनि। असां ॿियनि बॉडी पार्ट्स ते बि जेको आहे न असां ॿियो लेसन मुश्तमिल थींदो, जंहिंमें असां मज़ीद तव्हांखे तस्वीरुनि सां उन्हनि सां ॾेई करे जीअं सम्झाए बि सघूं, असां उनखे अंडरस्टैंड बि करे सघूं ऐं उनखे यूज़ बि करे सघूं। मां ॿीहर जेको आहे न इन शइ खे मां हलंदो हलां, ॿुधाईंदो हलां, त तेसि ताईं ही लफ़्ज़ तव्हांजे कमु न ईंदा जेसि ताईं तव्हां इन्हनि लफ़्ज़नि खे पंहिंजी ॿोली में, पंहिंजे सेंटेंसिस में इस्तेमालु न कंदा। जे तव्हां चैनल खे अञा ताईं सब्सक्राइब नाहे कयो, लाइक नाहे कयो, शेयर नाहे करियो, त हिन मज़ीद वीडियोज़ जे लाइ हिन चैनल खे सब्सक्राइब करणु, लाइक करणु ऐं शेयर करणु न विसारींदा, त जीअं आउं तव्हांखे पंहिंजे ॿारनि जे लाइ मज़ीद ऐं मुफ़ीद वीडियोज़ जेको आहिनि अपलोड कंदो हलां, तव्हां उन्हनि मां बेनिफिट्स वठंदा हलो। तव्हांजी का बि जेको राय हुजे, सजेशन हुजे, उहा कमेंट्स बॉक्स में ॾियणु न विसारींदा। असां वरी मिलंदासीं ॿिए लेसन्स में, तेसि ताईं इजाज़त, अल्लाह भाई।